2 मिनिट तुम्हें तुम्हें या तो फोन तो करो जान लोगे नहीं तुम्हें जान लोगे तो फोन खाली करो जान हां कोई दी पारबे हां ना कोई मां को फोन लगा किनी वीडियो तीन छाड़ से आ सब फोन लगा डोका माने नहीं छाड़ जान लोगे वीडियो करछ अपन आटा के पैसा जमा वीडियो करबो जेरे बोलता जान लोगे ए नहीं कबा फड़ी करछ मुई काहे बोलछे आके मोर काट दो मुई निजे निजे भी मानसिक कथि भरोटा वाला आम सेवा करबी बोल আর কাই বলবো পুরা ই আর 2-3 মাস হলে 4 বগাটাকে বি ছাড়ি দে কিছু নি হবে ছাড়লে হলে কি সে তার আরো 3টা মঙ্গলবার তবে যাইছিলি ই মাল গান সে লোক গলা বছর নেই গে 14 দিন কাম করি এটা গুনিয়া কাম এটা আমার মামু পুরা লাত মারি করছি সেটা গদি দিছি জিরো বছর জান লাগি আমার পার্টনার হুড়ু ছন এটা সুরেন্দ্র কই দে তো পার্টনার গাগনা সুরেন্দ্र नहीं पठामो सुरेंद्र के गाण मारे के पलाला जे बुका दे बोले कहला और गाण मारे के भागी छी